ओम श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम प्रारंभम। ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो बोधभव्यबोधबर्भः बोधकृत् बोधभृद्भावो बोधात्मा बोधभावनः बोधात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रञ्जोऽसर एव सः योको योकविदां नेदा प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहो भू श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्वसर्वसवस्थानोर्बोधादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दादा विदादा दादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभः विश्वकर्मा मनुस्वष्टास्तविष्टस्तविरोत्रवः अक्राह्य शाश्वत कृष्णो लोगिदाक्षप्रदर्तनः प्रभुदुद्रिकुप्तामा पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति हिरण्यहर्पो भूहर्पो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशरणं सर्म विस्मरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्यालो प्रतीय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकविरमेयात्मा सर्वयोगविनुसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा समिदसमः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा विशाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिसुस्रवः अमृतशाश्वतस्तानुर्वराराहो महादभा सर्वक सर्वविद्वानोर्विश्वक्षेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकात्यक्षसरात्यक्षो धर्मात्यक्षकृदाकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंशः चतुर्भुजः प्राजिष्णुर्भोजनं भुक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनको विजयो जेता विश्वयोनिपुनर्वसः उपेन्द्रो वामनप्रांशु अमोकसुशिरार्जितः अधीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृदात्मा नियमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अधीन्द्रियो महामायो महाचाहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महात्युतिः अनिर्देशो भू श्रीमान् ममे आत्मा महात्रित्रेत् महेश्वासो महे भर्ता श्रीनिवास सदां गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बदिः मरीशीर्धमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदुरसिंह सन्दादा सन्धिमास्त्रः अजो दुर्मशनशास्ता विसृदात्मा सुरारिः गुरुर्गुरुदमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमेषो निमेषस्रक्वी वासस्पतिरुदारदिः अक्रणीस्क्रामणि श्रीमान् न्यायायो नेता समीरणः सहस्रमूर्त विश्वात्मा सहस्राक्षसहस्रभात् आवर्धनो निवृत्तात्मा संवृद्ध सप्रमर्तनः अहसंवर्तहो वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वस्वरूप सुबकुभः सद्गर्दा सद्गृद साधुर्जन्नुर्नारायणो नरः असंज्ञेयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सुसिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः विशाखी विशुभो विष्णुर्विषभर्वा वृषोदरः वर्तनो वर्तमानस्य विवेक्द श्रुतिसाहरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसुः नैकरोभो बृहद्रोभस्य विविष्टप्रकाशनः ओजस्तेजो युधिधर प्रहासात्मा प्रदापनः वृत्तस्पक्टाक्षरो मन्द्रसन्तरां सुर्भासरत्युदिः अमृतां सुद्भवो भानुससबिन्दुसरेश्वरः औषधं जगदस्येदु सत्यधर्मपराक्रमः बोधभव्यभवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदप्रभुः विहादिवृत्तिहावर्तो नैकमायो महासनः अतृस्यो विग्धरूपस्य सहस्रजिदनन्दजेत् इष्टो विष्टशिष्टेष्टशिखण्डीनौषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्मगीधरः अच्युतप्रदिदप्राणप्राणद वासवानुजः अभां निधिरधिष्ठान अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधराधुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवपुरन्दरः अशोकस्तारनस्तार सूरसौरीर्जनेश्वरः अनुकूलसदावर्त बत्मी बत्मनुपेक्षणः बत्मनाभो रवीन्द्राक्ष बत्महर्पशरीरवृत् महर्तीर्थो वृतात्मा महो सुगरुडध्वजः अदिलसरभो भीमसमयञ्जो हविर्हरिः सर्वलक्षण्यलक्षण्यो लक्ष्मीवान् समिदिञ्जयः विक्षरोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाबाहो वेगवानविदासनः उद्भवशोभनो देव श्रीहर्पपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विहर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदोतृवः परर्ति परम स्पष्ट दुष्ट भुष्ट सुभैक्षणः
रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुषप्राणप्राणद प्रणवप्रदः हिरण्यगर्भसत्कृप्नो व्याप्तो वायुरदोषजः रुदुर्सुदर्शनकालपरमेष्टिपरिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्वरस्थानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयुभो महामहः नक्षत्रेणेमि नक्षत्री साम साम समेहनः यज्ञयज्ञमहेज्यस क्रधि सत्रं सदाङ्गदिः सर्वदर्शि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं स्वरदसुमुखः सुस्मसुहो ससुवदसुहृत् मनोहरो जिदक्रोधो वीरबाहुर्विदारणः सौवणसो सौव्याभिनैकात्मनैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नहर्पोदनेश्वरः धर्मगुप्धर्मगुरुधर्मी सदसरमसक्षरम् अविज्ञादा सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः स्कपस्तिनेमि सद्वस्तः सिंहो बोधमकेश्वरः आतिदेवो महादेवो देवेषु देवभृद्गुरुः उत्तरो गोपदीर्गोप्ता ज्ञानाकम्यपराधनः शरीरभृद्भोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमोवृतमः सोमपुरुजित्पुरुषोत्तमः विनयोजय सत्यसन्धो दासार्गसाद्वदाम्बदिः जीवो विनयिदा दाक्षि मुकुन्दो मिदविक्रमः अम्बोनिधिरनन्दात्मा महोदधिसुयसन्धः अजो महारो स्वभाव्य जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मातिर्विक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपदिः त्रिवधस्त्रिपदा सक्षो महाशृङ्गकृतान्धकृत् महावराहु गोविन्दः सुसेनकनहाङ्गदी कुह्य कविरो गहनो गुप्तश्चक्रकदाधरः वेदस्वाङ्गुजितो कृष्णो तिरुडसङ्गोच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनः भगवानन्दी वनमालीगलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुकरिसत्तमः सुधन्वाकण्डपरशुर्दारुणो त्रिविणप्रदः त्रिविस्पृक्सर्वदृक्व्यासो वासस्पतिरयोनिजः त्रिसामासामः साम निर्वाणं पेशजम्बिष सन्न्यासकृसमस्सान्दो निष्ठाशान्तिपरायणं शुभाङ्गसान्दिदस्रष्टा कुमुदकुवलैशयः कोहिदो गोपतिर्गोप्ता विषभाक्षो विषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संसेप्ता सीमकृत्सवः श्रीवत्सवास श्रीवास श्रीपदि श्रीमदाम्बरः श्रीधश्रीस श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीहर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजिदात्मा विधेयात्मा सत्कीर्ति सिन्नसंशयः उदीर्न सर्वदा ससुरणीस शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो बुधिर्विशोह सोहनासनः अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रत्युम्नो मिदविक्रमः कालनेमिनिहा वीरः सौरी सूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरिः कामदेवः कामबालः कामी कान्तकृदाहमः अनेतेषो भौर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्तनः ब्रह्मविद्ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महारगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थहरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुवसुपराहविः सद्गति सद्गृति सद्दा सद्बोधि सत्परायणः सूरसेनो यदो श्रेष्ठ सन्निवासो सयामनः भूदावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्भः दर्भदो दुर्दो दुर्धराध प्रजादिदः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः सदमूर्तिः सदाननः एकोनैकसवक किं यद्दद्वदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः स्वर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गसन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो कृदाशिरसलच्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत् सुमैतामेधजोधन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषो इदिधरः सर्वशस्त्रप्रदाम्बरः प्रक्रहो निक्रहो व्यक्रो नैकशृङ्गोपदाकृजः चतुर्मूर्तिः सदोर्बाहु सदोर्व्यूहः सदोर्गतिः सदुरात्मा सदोर्भावः सदोर्वेदविदेहभात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरधिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गलोकसारङ्गः सुदन्दुस्तन्दुवर्तनः इन्द्रकर्म महाकर्म कृतकर्मा कृदाहमः उद्भवः सुन्दरो सुन्दो रत्ननाभसुलोचनः अर्गोवाज्य श्रीशृङ्गी जयन्तः सर्वविजयी स्वर्णबिन्दुरक्षोप्य सर्ववाकीश्वरेश्वरः
महाकरदो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दपर्जन्यो पावनो निलः अमरदासो मर्दवभुः सर्वज्ञो सर्वतोमुखः सुलभस्वरदसिद्धसत्रिजित्सत्रिदाभनः न्यकरदोदुम्बरसत्वच्चाणूरान्ध्रनिक्षूदनः सहस्राक्षिः सप्तजिह्वः सप्तैदः सप्तवाहनः अमूर्तिरणो सिन्ध्यो भयकृद्भयनाशनः अणुर्भृगकृतस्थूलो गुणो बिरनिर्गुणो महान् अत्रिदस्वस्त्रिदस्वास्य प्राक् वंशवर्तनः पारपत्कदिदो योगी योगी स सर्वकामदः आश्रमश्रमणः सामस्वभार्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिदादमः अपराजितः सर्वसहो नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्गोर्ह प्रियकृत्प्रीतिवर्तनः व्यासगतिर्ज्योतिर्सुरसिर्भूतबुक्कुबुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्दो दभुक्भोक्ता सुखतो नैकतो क्रजः अणिर्भिन्नः सदामर्षि लोहाधिष्ठानमद्भुतः सनासना धनदमः कपिलः कविरव्ययः स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरौत्रौ कुण्डली चक्री विक्रमयुर्जितशासनः सप्ताधिकः सप्तसः शिशिरः सर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणशमिनाम्बरः विद्वत्तमो विधवय पुण्यस्मरणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्धजीवनपर्यवस्थितः अनन्दरो वनन्दश्रीर्जितमन्युर्भयावहः चतुराश्रकबीरात्मा विदिशो व्याधिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आतारनिलयो ताता पुष्पहासप्रजाकरः ऊर्ध्वः सत्पदाचार प्राणदप्रणवप्पणः प्रमाणं प्राणनिलय प्राणप्रत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेहात्मा जन्ममृत्युजरादिदः भूर्भुवदुरुस्तारा सविता प्रविदामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञकृत्यज्ञी यज्ञभुक्यज्ञसाधनः यज्ञान्धकृत्यज्ञगुह्यं मन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानसामकायन देवकीनन्दन स्रष्टा सिद्धिदिसप्पावनासन सङ्गबृन्नन्दकी चक्री सार्ङ्गधन्वकदाधरः हृदाङ्गपाणि रक्षोप्य सर्वप्रहरणायुतः श्री सर्वप्रहरणायुत ओं नम इति वनमाली गदी सार्गी संगी चक्री सनन्दगी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो भ्रशतु वनमाली गदी सार्गी संगी सक्री सनन्दगी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभ्रशतु वनमाली गदी सार्गी संगी सक्री सनन्दगी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो भ्रशतु वनमाली गदी सार्गी संगी सक्री सनन्दगी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो भ्रशतु।